आई रुआ सभे के बीच में राउर प्यार दुलार पावेला राउर सुदामा जी रुआ सभे के बीच में एगो छपरा जिला के व्याख्यान एक कहानी के रूप में गावतनी जेकर रौरा भाग 1 भाग 2 भाग 3 और भाग 4 सुने के मिली सुदामा राय ऑफिशियल से। जिला छपरा हट भारत के सिंगार बबुआ, जिला छपरा हट भारत के सिंगार बबुआ। काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ, काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ। जिला छपरा हट भारत के सिंगार बबुआ, काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ, काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ। इहो समय के बात है गौतम ऋषि छपरा जिला में जे प्रसिद्ध ऋषि रही गोदना सिमरिया में उनकरे व्याख्यान आगे रोरा गीत के माध्यम से सुने सुदामा राय जी के आवाज में। गोदना गौतम जी के स्थान, अहिल्या अंजनी के संतान, अहिल्या अंजनी के संतान, अहिल्या अंजनी के संतान। जेकर नाम बजरंग बोली महान बबुआ, महान बबुआ। जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ, जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ। काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ। आगे गीत के माध्यम से ओह समय के बात है जे घरिया आपन सोनपुर मेला जे लागत आज विश्व प्रसिद्ध मेला भइल बा, ओही जा गज और ग्राह में लड़ाई भइल रहे। ओही समय में भगवान कृष्ण आके ग्रह के मरले आ गज के उबरले। ई लीला अपरंपार बा ए भैया। आगे गीत के माध्यम से सुदामा जी से सुनी। का कहीं कमेश्वर भाई गुजराह में छिड़ गई लड़ाई, गुजराह में छिड़ गई लड़ाई, गुजराह में छिड़ गई लड़ाई। ग्राह के मोड़ले गज के बचाई, ग्राह के मोड़ले गज के बचाई, ग्राह के मोड़ले गज के बचाई। तो सोनपुर मेलवा हो गई विश्व के व्यापार बबुआ, व्यापार बबुआ। जिला छपरा होते भारत के सिंगार बबुआ, जिला छपरा होते भारत के सिंगार बबुआ। काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ। यहाँ के रहस राजेंद्र बाबू, इंदिरा जी कैली इमरजेंसी लागू, इंदिरा जी कैली इमरजेंसी लागू, इंदिरा जी कैली इमरजेंसी लागू। जेपी चाचा कैलन इंदिरा जी के शर्मसार बबुआ, शर्मसार बबुआ। जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ, जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ। काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ।